सोनिया गांधी के। सोनिया गांधी के पापा कहाँ खतम हो गए? अरे, ओकर सास के गा। ओकर सास के। अंग्रेज मन ला देखे ते नहीं देखे तो? अंग्रेज ह रही तबे। अंग्रेज ह का, ये अभी 10, 15, 20 साल होत हे। हाँ। ये जतखत होत हे। हाँ। कांग्रेस के सिवाय दूसरा जीत नहीं सके। कांग्रेस नहीं कहा, कांग्रेस नहीं कहा का, अंग्रेज कथे। का तो का, कांग्रेस अउ अंग्रेज का हे? अलग हे। अलग अलग ही। मतलब जो कांग्रेस बन रही तेला अंग्रेज मन के टाइम में बन रहिस हे। सुन ना का। हाँ। वो नहीं, ओकर बाप खतम होइस ना, त कांग्रेस जब तक अपन जीवन भर राज करे। काकर बाप खतम होइस ते? वो ये गा, वो का कथे? मंदराजी के। अरे, सोनिया गांधी के। सोनिया गांधी के पापा कहाँ खतम हो गए? अरे, ओकर सास के गा। ओकर सास के। ओकर सास कोन हे गा? कोन जन का जाते नाम ले। इंदिरा गांधी। हाँ, इंदिरा गांधी। इंदिरा गांधी। इंदिरा गांधी को ओकर बाप खतम होइस तो ओकर बाप कोन हे? कोन जन, कोन हे? अच्छा, बताए। अब ते बता रहे, ओला कोन हरे? नहीं, हाँ। बम्हन हे। कोन हे? इंदिरा गांधी, ये वो ओकर बाप ह। हाँ। नेहरू जी ह। हाँ। बम्हन नहीं। हाँ, हाँ। ते पठान ला चुरी, पठान घर अपन खुसरे। हाँ। नेहरू ह। ये इंदिरा गांधी। इंदिरा गांधी। हाँ। गांधी अपनाइस। गांधी अपनाइस ओला। तो गांधी अपना के नहीं। हाँ। ये ला सिखोइस ते, ये सोनिया गांधी बहुत दिन ले राज करी। इंदिरा गांधी ला? इंदिरा गांधी। हाँ। ओकर बेटा के का नाम रहिस? सुन ना। हाँ। तो वो नहीं, हाँ। का होइस बुला ले। ए, पढ़े वढ़े आते, पूरा लाइव रिएक्शन पूरा देख। इंदिरा गांधी के ओकर बेटा का नाम रहिस? कोन जानी का? राजीव गांधी का। हाँ, राजीव। अउ एक झन के का नाम रहिस? वो कहाँ एक झन के? राजीव गांधी, टुरा के नाम राहुल गांधी। नहीं, दू भाई रहिन ओमन। वैसे का? तब? गूगल मारन दे, रुक तो। सब होगा। का का नाम रहिस हे? मोला नहीं पता भैया, पूछना पढ़ंता आदमी को। मैं तो बोधा आदमी का। गांधी। राजीव गांधी अउ संजय हाँ, गांधी। संजय गांधी। हाँ बाबा, मैं जान रहा हूँ बाबा। ये देख, ये पढ़े ते नहीं जाने का। हाँ, नहीं, नहीं। हाँ। हाँ। मैं जाना हूँ ना बाबा। गूगल से। वो भी गूगल से फोटो ये देख के। एक जग बेटा कहाथे हे वो। नहीं जाने का। हाँ, तो का होइस तहन? तो एक जगह का कहते मरिस नहीं का? कहाँ? वो का कहते हेलीकॉप्टर में जात रहिस कहाँ तब। हाँ। गोली मारी तब मरिस। तो हेलीकॉप्टर में कैसे गोली मार दी गा? वाह, पहुँच गई सुधी है जी। अच्छा। हाँ, एल कहा गया? हाँ, राजीव गांधी। राजीव गांधी ला। हाँ। हाँ, ओकर बाद का होइस? अब का होइस? मरिस लंडा। मरिस लंडा। ओकर बाद का? हाँ, नहीं। ओकर बाद? ओकर बाद का होई जी? चला जी आपका। नहीं, नहीं, नहीं। राजीव गांधी को का नाम है? कौन है भाई? राहुल गांधी। राहुल गांधी। राहुल गांधी। नहीं, अभी आते हैं। राहुल गांधी नहीं जाना। खत्म, टाटा, बाय बाय। देखो। फिर मिलेंगे। देखो भैया, मेरी मम्मी कहती है भैया, नहीं सुने इसका? मित्रा। ला जानते ते नहीं जाना। मित्रा, भाई और बहनों, कौन बोलथे इसने? कौन जाने, मैं नहीं सुन जाऊँ। नरेंद्र मोदी का। नरेंद्र मोदी का? एक वीडियो पाया मोदी का। नरेंद्र मोदी नहीं जाना क्या? मोदी का है ना भाई। कौन है? वही तो सब बात है। बात है। तोरे संग तो खेले ही ना नाना। नरेंद्र मोदी कौन है हमारे देश के? मोदी तो मंत्री का। का मंत्री? पूरा। पूरे देश के राजा है, प्रधानमंत्री का। President, prime minister. Prime Minister of India. India. Mister Narendra Modi. बाबा। कोई तोला प्रधानमंत्री बना दिही त कैसे करबे ते? दारू छोड़वाही सबसे पहले ना गा। का का काम करना नहीं सकन भैया। नहीं, मान लो बन मान लो। गोड़ चल नहीं। मान लो बात, बैठे मान लो बात, मान लो बात। तोला बैठे बैठे काम करना रही, रेंगत रेंगत नहीं करना रही। हाँ, गाँव में जाके। अरे यार, ते पहले सोच के तो बता गा। वो सब जुगाड़ हो जाथे। ते पहले तोला निर्णय लेना है बस। हमन तोर मंत्री हन, हमन अप्रूव कर देबो। हाँ। त सबसे पहला काम का करबे? सबला पहली हंसवाही। सबले पहली हंसबे। इसने। गाँव इंजीनियरिंग बोल दे। कुछ हट के नाम पूछ ना गा। पूरा सिखाऊं। पहली शांत हो जा, पहली शांत हो गए। पहली शांत हो ना गा। चुप हो पहली। नहीं, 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 तो पहली बैठ। तोला सिखा के जाऊँ। पहली शांत हो। जब तक नहीं बोलबे, नहीं जाबो हमन। हाँ, पहली शांत हो। हाँ, शांत। ए ना बोल। अबे, अबे, अबे। अब शांत हो लो पहले। शांत नहीं हो, नहीं। ना, चल अब चुप। तो चुप रह, चुप। हंसना नहीं, हंसना नहीं। मैं भी नहीं हंस सकता, ते भी नहीं। मैं हंसबे नहीं करूँ। नहीं, तो नहीं।